एक लाला जी की दुकान पे एक गाहक गया, न्यू बोल्या, "भाई, कड़े गए सेठ जी?" न्यू बोल्या, "जी, यो तो बाहर जा रहा।" न्यू बोल्या, "फेर भाई, हमने एक छतरी चाहिए थी।" न्यू बोल्या, "जी, ले जाओ।" इब वो छतरी ले गया, थोड़ी देर पाछे लाला जी आ गया। लाला जी बोल्या, "भाई, कोई आया था गाहक?" "हाँ, आया था लाला जी, एक छतरी ले गया तेरा नाम ले गया।" न्यू बोल्या, "भाई, न्यू नी दिया करदे, नाट ज्या करैं, न्यू कह दे ताड़ी टूट री, कपड़ा पाट रहा, वा नी चलदी म्हारी, वा तो सारी भीजी पड़ी।" बस फेर न्यू बोल्या, "ठीक है जी।" इब थोड़ी देर पाछे वो फेर आया दोबारा, न्यू बोल्या, "भाई लाला जी, घोड़ी चाहिए थी।" न्यू बोल्या, "वो तो कोनी भाई।" इब वो घोड़ी आ गई, न्यू बोल्या, "भाई, घोड़ी नहीं आया।" "क्यों?" "अक छतरी, उसकी ताड़ी टूट री, कपड़ा पाट रहा है।" इब वो चल्या गया। इब लाला जी की थी तारीख, वो चल्या गया कोर्ट में, उनने एक आदमी भेज्या, "जा भाई, अक वो आया था नौकर?" "अक आया था।" "अक तो के बोल्या?" "अक मन्ने तो न्यू कह दिया भाई, ताड़ी टूट री।" न्यू बोल्या, "न्यू नी कहा करदे, घोड़ी मांगे था।" न्यू बोल्या, "दो दिन हो गए, दाणा नी खांदी, लीद नी करदी, अर आगली पाछली लात मारै।" न्यू बोल्या, "ठीक है।" वह फिर चल्या गया। लाला जी की तारीख थी कोर्ट में, उनने वहाँ अपनी माँ की जरूरत पड़ गई और नौकर भेज दिया, "जा भाई, दुकान पे तै मेरी माँ ने ल्या।" इब वा लेण चली गई उसकी माँ धोरै, हो गया नौकर, वो बोल्या, "भाई।" वा लाला जी ने अपनी माँ बुलाई, न्यू बोल्या, "भाई।" उसके नौकर बोल्या, "भाई ना।" "अक क्यों?" "अक वा तो आगली पाछली तो लात मारै, अर 3 दिन हो गए चणे नी खांदी, अर भाई 15 दिन हो गए लीद करूँ।" पति ना दंगल फिल्म देख के आया था, अर उसमें गाणा बाज रहा था, अर वो गाणा गांदा होता, बेरा कौन सा गाणा, "ऐसी धाकड़ है, धाकड़ है, धाकड़ है।" अर उसकी बहू ने सुना था, "ऐसी डाकण है, डाकण है, डाकण है।" फिर क्या होता, उसकी बहू ने दे दड़ाम दम, दे दड़ाम, दे दड़ाम, उसके इतने मारे, बेचारा अगले दिन अपोलो हॉस्पिटल में एडमिट होया पाया। एक बै के होया भाई, मडलाणे में एक कुम्हारों का गधा मर गया और ओड़ै जाटों के पांच चार जागतां नै बेरा लग गया, भाई ओड़ै कुम्हारों का गधा मर गया। वे पांच सात कट्ठे होके और उनका भाई रोंदे हुए गए। उनने देख्या, ओहो, कुम्हारों ने भाई ये तो बेइज्जती करण आ गए। इब वे कुम्हारों ने देख्या और वे रो रा के चले गए। 10 दिन पाछे भगवान के ऐसे करणे होए, जड़े तै वे आए थे, उस गाल में काली कुत्ती मर गई। भाई, काली कुत्ती मर गई, कुम्हारों ने मौका पा गया, न्यू बोले, "भाई, चलो, वो बदला तैयार खावें।" इनमें 15-20 कट्ठे हो गए और भाई वहां गए, देख्या जाके उनने देख्या, हो, ये तो लिए भाई बेइज्जती करेंगे। और उनने के करया, पहले ही आठ नौ जने कट्ठे हो गए और उन तै पहले दूर तै ही बैठ के और रोण लग गए। और रोंदे रोंदे न्यू कहा, "ए काली, तेरे तो पियरियों ने भी बेरा लग गया।" एक पत्रकार बोल्या राहुल गांधी तै, "अक सर जी, कश्मीर के हालात इतने बेकार चाल रहे हैं, इतने बेकार चाल रहे हैं, अक सीमा पे ना गोलीबारी होण लग रही है।" राहुल गांधी बेरा के बोल्या, "भाई, न्यू कर, सीमा ने थोड़े दिन घर आए रहण दे।" एक लाला जी का काणा छोरा था और उसका कड़ी तै जगाड़ नहीं भिड़्या। इब लाला जी तुक्का बढ़ाणा सोच रहा, दो चार ऐसे पकड़े जो उनसे रिश्ते करवा कर दे। न्यू बोले, "भाई, मेरे छोरे का कड़ी तै जगाड़ बढ़ाओ।" न्यू बोले, "ठीक है लाला जी, हम तेरे छोरे का जगाड़ बढ़ा देंगे, फिर तन्ने उसकी आंख ढकणी पड़ेगी।" न्यू बोले, "वो काम मेरा है।" इब वो चला गया, उनने कहीं तै उसका रिश्ता बढ़ा दिया। इब वो बरात लेके चले गए, लाला जी ने छोरे का मुंह ढक दिया, आगे तो सारा उसमें शेरवानी में और उसमें पगड़ी में, वो वहाँ बैठ गया। वो फेरे होण लग गए जिब, वो चौधरी लाला जी आके बोल्या, "लाला जी, खाणा खा लो ना।" न्यू बोल्या, "थम जा, थम जा, फेरे हो लेण दे, फेर खाऊंगा।" इब दो तीन बार न्यू ही कहूंगा, जिब वो फेरे हो लिए, वो लाला जी कूद के पड़्या। न्यू बोल्या, "के बात?" न्यू बोल्या, "उठ ले बेटे काणिया, इब के म्हारा मूत पाड़ेगा यू बाणिया, फेरे हो ही लिए थे।" इब वो, ओहो, और छोरी आला बोल्या, "लाला जी, समझ गया तेरी बात, लाला जी, मैं समझ गया तेरी बात, म्हारी छोरी ने ना दिन में दिखदा ना रात, वा साले का आंधी ब्याह दी।"